नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। जाए न देवै सखिया अपन पिया के कला कतावा में ए सखी हर जाए न देवै सखिया अपन पिया के कला कतावा में कि हरदम सैया के रखब सखी बांध के दुपट्टावा में कि हरदम राजा के रखब सखी बांध के दुपट्टावा में कुछ न मंगवाई उनका घर से नहीं लेबै चूड़ी हथावा में कि हरदम सैया के रखब सखी बांध के दुपट्टावा में कि हरदम राजा के रखब सखी बांध के दुपट्टावा में। मीठी मीठी बात सखी रोज बतियाई गे अपने ही हाथे उनके खन मुखियाई गे। मीठी मीठी बात सखी रोज बतियाई गे अपने ही हाथे उनके खन मुखियाई गे। जाके हम लिपट जइबै सहिया जी के सतावा में कि हरदम राजा के रखब सखी बांध के दुपट्टावा में कि हरदम सैया के रखब सखी बांध के दुपट्टावा में। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। 24 घंटा रखबै पिया पौधे आना गे अंजू के बसो ह कोई उनके मेह पर आना गे। 24 घंटा रखबै पिया पौधे आना गे अंजू के बसो ह कोई उनके जाए न देवै सखी हम सकल दीपक के सखावा में कि राजाऊ के रखब सखी बांध के दुपट्टावा में कि हरदम सैया के रखब सखी बांध के दुपट्टावा में। नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर।